अस्सलाम वालेकुम उर्दू स्टूडियो के नाजरीन, एक नई वीडियो के साथ आपको अपने चैनल पर खुशामदीद कहते हैं। वीडियो को शुरू करने से पहले आपसे हमारी एक छोटी सी इल्तमास है कि अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी वीडियो के नीचे रेड बटन को प्रेस करके चैनल को सब्सक्राइब कर लें और साथ ही साथ बेल के आइकन को भी प्रेस कर दें ताकि हर आने वाली नई वीडियो बआसानी आप तक पहुँच सके और आप अपनी ज़िंदगी को सही मानों में इस्लामी तरीके के मुताबिक बसर करना सीख सकें। ईद उल अज़हा बहुत करीब आ चुकी है और ईद उल अज़हा के मौका पर हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की एक बहुत बड़ी कुर्बानी को ज़िंदा किया जाता है। इसलिए इस ईद को कुर्बानी वाली ईद भी कहते हैं, क्योंकि इस ईद के मौका पर हम सब साहिबे हैसियत लोग कुर्बानी का एहतमाम करते हैं ताकि हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की कुर्बानी को जिंदा करके अल्लाह ताला की खुशनुदी हासिल की जा सके। लेकिन आज की इस वीडियो में हम आपको उन लोगों के बारे में बताएंगे जो कुर्बानी तो करते हैं लेकिन उनकी कुर्बानी अल्लाह के यहाँ कबूल नहीं होती, और साथ आपको कुर्बानी के हवाले से एक ऐसा वाक़या सुनाएंगे जिसको सुनने के बाद तमाम मुसलमानों को एक बहुत ही अच्छा सबक हासिल होगा। इस वाक़या में मुसलमानों के लिए एक बहुत बड़ा सबक छुपा है, इसलिए हमारी आपसे गुजारिश है कि इस वीडियो को एंड तक लाजमी देखिएगा। और अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें ताकि आइंदा आने वाली हर वीडियो बआसानी आप तक पहुंच सके। तो प्यारे दोस्तों, आपको वो वाक़या सुनाते हैं जिसके बाद आपको उन लोगों के बारे में पता चल जाएगा जो ईद उल अज़हा के मौके पर कुर्बानी तो करते हैं लेकिन उनकी कुर्बानी अल्लाह के यहाँ कबूल नहीं होती। ये वाक़या कुछ इस तरह है। बाप बेटे से कहता है कि बेटा, ये एक प्याली गोश्त जमाल मोची को दे आओ। अब्बा जान का ये हुक्म सुनकर मैं हैरान रह गया। उस वक्त मेरी उम्र 12 साल थी। मैंने उनको जवाब दिया, अब्बा जान, आज तो ईद का दिन है, हर घर में गोश्त मौजूद है, सब लोग एक दूसरे के घरों में गोश्त पहुंचा रहे हैं, हमने कुर्बानी की है लेकिन इसके बावजूद लोग हमारे घर में गोश्त पहुंचा रहे हैं, आप ये एक प्याली गोश्त जमाल चाचा को क्यों भेज रहे हैं? बाप ने जवाब दिया, बेटे, वो अकेला है, उसके घर में और कोई नहीं है। अव्वल तो उसे कोई गोश्त देगा नहीं क्योंकि किसी को भी उसके घर से गोश्त मिलने की उम्मीद नहीं है, और दूसरी बात ये कि अगर कोई उसको गोश्त देगा भी तो वो ना जाने कब उसे पकाएगा। तो कम से कम तुम अगर ये उसको सालन दे आओगे तो उसके घर में सालन की सूरत में गोश्त तो मौजूद होगा ना। इस बात को सुन के बेटे ने कहा, जी अब्बा जान, लाएं, मैं दे आता हूँ। बाजार में हमारी दुकान के सामने जमाल चाचा जूतियाँ मुरम्मत करता था। गली में एक छोटी सी कोठरी थी, वो उसमें रहता था। मैंने सालन की प्याली उठाई और उसके दरवाजे पर पहुँच गया। जब मैं उसके दरवाजे पर पहुंचा तो मैंने देखा कि जमाल चाचा ने हांडी चूल्हे पर रखी हुई थी। हांडिया के नीचे आग जल रही थी और उसमें कुछ पक रहा था। मैं सलाम करके जब अंदर दाखिल हुआ तो जमाल चाचा ने मेरी तरफ देखा। ये देखकर कि जमाल चाचा खुद कुछ पका रहे हैं, मुझे अब्बा जान पर दिल ही दिल में और ज़्यादा गुस्सा आया, क्योंकि उन्होंने मुझे बिला वजह एक प्याली गोश्त देकर भेजा था जबकि जमाल चाचा तो खुद गोश्त पका रहे थे। जमाल चाचा ने कहा, आओ बेटा, अंदर आ जाओ, और जमाल चाचा ने मुझे बैठने को कहा। मैंने पूछा, जमाल चाचा, आप क्या पका रहे हैं? तो बोले, बस बेटा, पकाना क्या है, मसूर की दाल पका रहा हूँ। ये जवाब सुनकर मुझे फौरन ही हैरत का एक झटका लगा और मैंने दोबारा पूछा कि चाचा, आप क्या कह रहे हैं, क्या आप मसूर की दाल पका रहे हैं? लेकिन आज तो ईद का दिन है, हर घर में गोश्त ही गोश्त है और सब लोग अपने घरों में गोश्त भून भून कर खा रहे हैं। सुबह से मैं बस यही सिलसिला हर जगह देख रहा हूँ। तो मेरी बात सुनकर चाचा ने जवाब दिया, सुबह से ये वक्त आ चुका है बेटा, लेकिन अभी तक मेरी तरफ किसी ने गोश्त नहीं भेजा। मैं इंतज़ार कर कर के थक गया तो फिर मैं बाज़ार गया और वहाँ से ये दाल ले आया। अब इस दाल को पका रहा हूँ। जमाल चाचा की ये बात सुनकर मेरी आंखों में आंसू आ गए। मैंने गोश्त की प्याली जमाल चाचा को दी और उन्हें बताया कि अब्बा जान ने आपके लिए पका पकाया गोश्त भेजा है। वाह बेटा, बहुत अच्छा काम किया है आपके अब्बा जान ने। अब मैं भी ईद का गोश्त खा ही लूँगा
ورنہ میرے دل میں یہ حسرت ہی رہتی کہ کاش میں بھی عید کے دن گوشت کھاتا۔ جمال چاچا کی یہ بات سن کر میرا دل بھر آیا۔ میں نے جمال چاچا سے کہا، اچھا جمال چاچا، میں چلتا ہوں، گوشت والی پیالی پھر کسی دن لے لوں گا۔ تو جمال چاچا نے مجھے کہا، اچھا بیٹا، ہمیشہ سلامت رہو۔ میں نے گھر آ کر مسور کی دال والی بات ابا جان کو بتائی۔ ابا جان کے ساتھ ساتھ میری امی جان بھی حیران رہ گئیں۔ بات سن کر امی جان کہنے لگی، تب تو ہم نے گوشت کی ایک پیالی کا سالن بہت کم بھیجا ہے۔ امی جان نے اب مجھے بڑی پیالی میں سالن ڈال کر دیا۔ میں سالن لے کر جمال چاچا کی کوٹھڑی میں دوبارہ داخل ہوا۔ جمال چاچا سے میں نے کہا کہ امی جان نے یہ گوشت آپ کے لیے بھیجا ہے۔ جمال چاچا نے جواب دیا، واہ بیٹا واہ، اب تو مزہ آ گیا، ہماری بھی عید ہو جائے گی۔ جمال چاچا سالن دیکھ کر بہت ہی خوش ہوئے۔ یہ واقعہ آج سے تقریباً 40 سال پہلے کا ہے۔ عید کے دن پر یہ واقعہ میری یاد میں تازہ ہو جاتا ہے۔ آج جب تمام لوگ عید والے دن اپنے رشتہ داروں کے حصے لگا رہے ہوتے ہیں تو میں اپنے محلے کے غریب لوگوں کے لیے گوشت الگ کر رہا ہوتا ہوں۔ ابا جان نے بچپن میں جو گوشت کی پیالی میرے ہاتھ میں تھمائی تھی وہ پوری زندگی کے لیے میرے لیے ایک سبق بن گئی تھی۔ پیارے دوستو، آپ کو یہ واقعہ سنانے کا مقصد صرف یہی ہے کہ ہمیں اپنے ارد گرد ان لوگوں کا خیال رکھنا چاہیے جن کا خیال رکھنے والا اس دنیا میں کوئی نہیں ہوتا۔ تو آئیں اب آپ کو ہم بتاتے ہیں کہ وہ کون لوگ ہیں جو قربانی والے دن قربانی تو کرتے ہیں لیکن ان کی قربانی اللہ کے حضور قبول نہیں ہوتی ہے۔ پیارے دوستو، یاد رہے کہ سورہ حج میں اللہ تعالیٰ کا فرمان ہے کہ اللہ تک تمہاری قربانی کا گوشت یا خون ہرگز نہیں پہنچتا بلکہ تمہارا تقویٰ پہنچتا ہے۔ ایک حدیث میں نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، بے شک اللہ تمہارے جسم اور صورتوں کو نہیں دیکھتا بلکہ وہ تمہارے دلوں کو دیکھتا ہے۔ اس لیے یہ ضروری ہے کہ قربانی کرتے وقت ہماری نیت صرف اور صرف اللہ تعالیٰ کی رضا ہونی چاہیے اور ہمارے دلوں میں نہ تو کسی قسم کا دکھاوا ہونا چاہیے اور نہ ہی بغض ہونا چاہیے، اور ہماری یہ نیت ہونی چاہیے کہ ہم نے قربانی کا یہ گوشت غریبوں اور مسکینوں تک پہنچانا ہے۔ اور پیارے دوستوں، جس انسان کے دل میں یہ ساری باتیں نہ ہوں گی اس کی قربانی اللہ تعالیٰ قبول نہیں کرتے۔ بے شک اللہ تعالیٰ کی ذات دلوں کا بھید خوب جانتا ہے۔ امید کرتے ہیں کہ آپ کو ہماری آج کی یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ اگر آپ کو ہماری یہ آج کی ویڈیو پسند آئی ہے تو اسلام کو دوسروں تک پہنچانے کے لیے ہماری اس ویڈیو کو اپنے تمام دوستوں کے ساتھ شیئر کریں اور اپنی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔